युद्ध स्थल पर पहुंचकर सीता जी पूरी सेना के साथ जब देखती हैं कि लक्ष्मण, भरत और शत्रुघ्न अचेत पड़े हुए हैं, तो रो रो कर वाल्मीकि जी से कहती हैं, पीटी के छाती सिया भी लिखें, गुरुदेव मुझी अब कैसे बताई। ना देवरु लोग बोलत बाने, चली नगी चतनी रौरे जगाई। जो सच हूँ उड़ी जई है पखेरु, तना जिंदगी भर चैन भेटाई। का हमरे दियना से हमार, घघाइल बागी जरी मुरझाई। वाल्मीकि जी सीता जी को समझाते हैं। वाल्मीकि समझाई के बोले कि लोगन से तोर साथ न छूटी। जेकर रक्षक बाने रमापति, ओकर संपत्ति ना के हुलूटी। लागल शक्ति त प्राण बचाए सी, लखन क अदना एगो बूटी। तोर सहायक तर घुनायक, तोर सहायक तर घुनायक, कबो न तार स्नेह के टूटी। बासगरी दल के मुरुछा, छिछकारब मंत्र से सिंचल पानी। बाटल बाखया रात भले, बाकी आइल ना कुछ मूल में हानि। महिमा सब राघव के, भगवान के भक्त ही केवल जानी। होश में आवत बा सब लोग, तज कवलेश यशेष के रानी। वाल्मीकि जी मंत्रोच्चार के बाद जल छिड़कते हैं और पूरी सेना होश में आ जाती है। होश में आते ही सेना सामने क्या दृश्य देखती है। जागल सेना असोझे निहारल, वाल्मीकि मुनि औरी सिया के। लौकुश सूरज चान लगे, सब लागत सेना या जोर दिया के। लोगन के सब पूजली साधी, बेचैनी विचित्र बुझाय जिया के। राम निहारे ले लौकुश के, अनिहारे ली सीता जी पाँव पिया के। अब सीता जी गुरुदेव से कहती हैं कि बोली सिया गुरुदेव हरि से, ई पूछी कि भीतर खोट त नइखे। लइकन के मुँह संहारब आजू से, गाड़ी की सामने ओट त नइखे। मानत बानी की ये लरिकाई, कहीं मन नाथ के मोट त नइखे। ना पूछली हम कष्ट इहे बा, कहीं रघुबीर के चोट त नइखे। हीर से लोर चलेला सदा, बाकी हीर से लोर कबो न मिलेला। लाख तरंग नदी में उठे, बाकी छोर से छोर कबो न मिलेला। राम भी सीता से ओइसे मिले, जस साँझी से भोर कबो न मिलेला। लौकेला दूर आकाश जमी, दोनों सट्टल और कबो न मिलेला। माथ झुका के निहारे ला लोग, कि बाझ के झुंड हरौला सी तोता। लागली आगी जरे तन में, सबही की घमंड अगर्व क खोता। नैन से पूछत दूसर नैन, निहारी सिया के कि का सब होता। राम वियोग की सागर में, उतिरा पाँवरे आ लगावे न गोता। राम इस दृश्य से भाव विह्वल हैं और अभी कुछ बोल नहीं पा रहे हैं। राम की इस चुप्पी का लव क्या अर्थ लगाते हैं
और सीता जी से कहते हैं कि बोलल लव सुन माई उ बोलत नइखे त बोले के काम न बाटे। बोलल लव सुन माई उ बोलत नइखे त बोले के काम न बाटे। लौटी चल उहावे बन में ओकरा से बड़ा कहीं धाम न बाटे। चौथ क चान अजोर करे इहाँ न्याय की सूर्य क घाम न बाटे। छीटेलू तू पर छावन ऐसन आंसुन क जहाँ दाम न बाटे। माई कुअंक मोटाई कबो पुरुषार्थ पानी से धोवल जाई। हाथ में दुई दिया ना तोहरा रहिया में अंजोर सजोवल जाई। दुई सुगना हंसी है तोहरा संग छो अखियाँ संग रोवल जाई। सरवन दुई जन के ढोवल सरवन दुई जन के ढोवल हम दुई जन एक के ढोवल जाई। राम, सीता, लवकुश और वाल्मीकि जी सबकी आंखों से आंसू झर रहे हैं। राम सिया के स्नेह से सौंपेल मोती का ढेर झड़ी आंसुआ के। राम सिया के स्नेह से सौंपेल मोती का ढेर झड़ी आंसुआ के। सीता भी गुही के माला की ऐसन राम के देली लड़ी आंसुआ के। लवकुश राम की गोड़ में डाले ले बेड़िया हाथे कड़ी आंसुआ के। वाल्मीकि उपहार निहारी के जोड़े ले प्रेम गढ़ी आंसुआ के। वाल्मीकि उपहार निहारी के जोड़े ले प्रेम गढ़ी आंसुआ के।